श्याम सुखी दाई मोर हलधर के। भजन बिन बेड़ा पार नहीं होय भैया, भजन बिन मुक्ति नहीं होय ना। ए श्याम सुखी दाई मोर हलधर के भाई ओ, भजन बिन बेड़ा पार नहीं होय भैया, भजन बिन मुक्ति नहीं होय ना। नहीं होय भैया, भजन बिन बेड़ा पार नहीं होय ना। नहीं होय दाई, भजन बिन भगति नहीं होय ना। आज माता सुदेशना रहे मामा जी। ओ भाई। माता सलेंद्री ला ए प्रकार के बोल करके सुनावत हवय मामा। आहा। तहीं अपन हाथ म काम ला बता डर। बता डर। सलेंद्री कथे, हाँ। रानी साहब। अच्छा। मैं ह इत्र गुलाब ला आपके सुंदर सोफा म लगाहूँ। लगाहूँ। माता द्रौपदी के मैं कंघी करत रहे हूँ। वाह, वाह। माता सुदेशना रहे तेन ह सुंदर ओला नौकरी लगा लिस। अच्छा, अच्छा। पांचों भाई पांडव देवी सलेंद्री रहे, अपन अपन काम म लग गे मामा। जारी हे। कंक ऋषि बैठे रहे भैया महाराज, हाँ। विराट के साथ। अच्छा। बल्लू सुआरी ला रसोई भवन के खजाना के चाबी सौंप दिस। दे दी। ले भैया, भोजन बनाए के काम तोर हे। हाँ। बाहुक नकुल घोड़ा के साल म पहुंच गे। पहुंच गए। घोड़ा मलने वाला हे बाहुक नकुल। अच्छा। सैनिक वाला पहाटिया हे। पहाटिया हे। जेन जतका विराट नगर के गैया चराने वाले। हाँ। महाराज विराट के गौशाला के। अच्छा। वो ह मुख्य पहाटिया बनिस। पहाटिया हे। विजय बिहिंदला मास्टर बने हे। मास्टर हे। सब लइका मन ला पढ़ाए बर। पढ़ावय। पांचों भाई पांडव के कारोबार चलत हे भैया। चलत हे। अइसने अइसने उखर मन के समय बीतत रहे मामा। हाँ। 10वां महीना बीते के बाद म एक दिन के बाद। हाँ। महाराज कीचक बली रहे तेन। अच्छा। सोए सोए सपना देखत रहे। अच्छा। विराट नगर म राजा के दर्शन कर लेते हैं। हाँ, हाँ। ए सोच करके भैया महाराज विराट घोड़ा के ऊपर सवार होए। हाँ जी। राजा साहब रहे तेन वहां से आवत हे मामा। अच्छा। विराट के राजमहल के सामने ले जा करके घोड़ा ला खड़ा कर दी। खड़ा कर दी। अब ओला अंदर चलना हे, लगे रहे राज दरबार, राजा कचेहरी। हाँ। राजसभा म बैठे रहे महाराज विराट हे। हाँ। कीचक रहे तेन ह अंदर म प्रवेश करत हे। आवत हे। अउ जब प्रवेश करिस भैया, हाँ। तो सुंदर चारों तरफ ला देखत हे। देखत हे। ए दे चला न लागे ना। ए दे आवा न लागे जी। मोर जउने गा समे मा मोर चला लागे ना। भैया जउने गा समे मा राजा आवा लागे ना। भैया ओही गा समे मा राजा आवा लागे ना। जउने समे मा ए चला लागे काया। ओ आवा लागे गा ना। महाराज विराट आवत हे। सामने सुंदर दोनों झन के भेंट हो गए कीचक के। अच्छा। रानी सुदेशना सुनिस मोर भाई आए हे। पाओ। रानी ये कइसे ये चला लागे गा वो। मोर आवा लागे गा ना, मोर देखा पावना। आवा भैया, आवा। हाँ भैया। मोर जउने गा समे मा जेला बोलन लागे काया, ए दे कहाँ लागे गा वो। मोर बोलन लागे ना, तेरा जउने समे मा मोर रानी सुदेशना कहाँ लागे काका, मोर आवा भाई गा ना, बोला। बड़ा प्रेम के साथ म सुंदर अपन भाई ला स्वागत करा करके बइठारे हवय ममा। बइठारथे। लगे रहे पंखा, हाँ। कुर्सी म विराजमान रहे। अच्छा। 12 बजे के टाइम, टाइम हे। रानी सुदेशना के लिए निकालत रहे भोजन सलेंद्री। हाँ। सोना के थाली म भोजन निकाल के कहे, रानी जी, वाह, वाह। आप मन ह चलव ना। हाँ। चौका बर्तन अंदर लगे हे, भोजन करिहव। खाना खा लव। रानी साहब आगे। अच्छा। सर्व पहिली प्रथम बार अपन मुखारबिंद म भोजन करे बर। हाँ। सुंदर ओह ओतके समय हाँ जी। भोजन प्राप्त करिहंव कहिके सोचत रहे। सोचत रहे। राजा साहब टप ले पहुंच गे। आगे। सुलेंद्री रहे, भोजन दे करके बिचारी हे। हाँ। ए पार ले ओ पार अइसे नाक दिस। नाकत रहे। कीचक रहे तेन बइठे बइठे देखत रहे मामा। वाह, वाह, वाह। राजा साहब कहिस, का बात हे? हाँ। अतेक सुंदर दासी आए हे मोर बहिनी यहाँ। आहे। मान मर्यादा ला छोड़ के बिचारा हे। हाँ। अउ सुदेशना के पास म पहुंच गे। आगे। त सुदेशना ल बोले, सुदेशना। हाँ। ए माई लोगिन आए हे तेन ह कोन ए? मोर बनिहारिन ए गा, नौकराइन ए। कहाँ से? हाँ। त सुदेशना कथे, भाई साहब, अच्छा, अच्छा। ए बिचारी मोर घर नौकरी लगे हे। आहे। ए दूर देश से आए हे, दासी ए भैया, दासी। हाँ। राजा कीचक कहत रहे ममा, वाह, वाह, वाह। दासी तो अतका पन हे भैया। हाँ। त ओखर रानी हा कतका पन होहय। वाह, वाह, वाह। ए सोच के राजा कीचक रहे तेन लाज मर्यादा त्याग के। हाँ। अउ मने मन म सोचत हे। हाँ, हाँ। मने मन म राजा जेला गुना लगे मामा मोर। हाँ भाई। अउ जेही गा समय म एला कहाँ लगे। भाई। सुदेशना ल कहे, दीदी। हाँ। दसों झन तोर भौजी के बदला। अच्छा। ए दासी ला मोला दे दे। दे दे। सुदेशना किथे, जौहर नहीं होगे? वाह, वाह। नौकरी लगे रहिस तेने दिन के बात हे, याद आगे। आगे, हाँ, हाँ। काबर मान जन, मान जन, मान जन, काबर मान जन, मान जन, ए भाई। भाई। काबर मान जा, मान जा, मान जा, मान जा, मान जा, बचन हमारा भाई। काबर मान जन, मान जन, मान जन, काबर मान जा, मान जा, ए भाई। भाई। काहे नाला, नाला, तेरा मान जा, बचन हमारे। कहा नाला, कहा नाला, तेरा मान जा, बचन हमारे। जउने समय मा बोलन लगे दाई वो मान जा, मान जा। जउने समय मा कहाँ लगे भैया गा मान जा वचन हमारी। ए माँ, देवी सुदेशना रहे तेन बोलत हे कहे भैया। भैया। पर नारी जुठ पात्री नहीं लगाना अंग। अंग। रावण का 10 शीश गए तो पर नारी के संग। के संग। ए पर के दासी ए। हाँ। अउ किसी के संपत्ति में लालच करना बेकार हे। ये बेकार हे भैया। हाँ। यही नारी ए। हाँ। सीता ला हरम म देरी रिसे, लेकिन रावण ला मरम म देरी नहीं होई। कोई देरी नहीं किच्चा। हाँ। जउने समय मा बोलन लगे दाई वो मान जा, मान जा। हमारा भाई। कहे नाला। बचन ला, तेरा मान जा बचन। कहा नाला, बचन ला, तेरा मान जा बचन। कहा नाला, बचन ला, तेरा मान जा बचन। कहा नाला, बचन ला, तेरा मान जा बचन। या देवी सुदेशना रहे मामा जी। ओ भाई। महाराज कीचक बली ला ए प्रकार के बोलत हवय मामा। हाय। कीचक रहे तेन ह बात ला सुन करके नहीं मानिस। नहीं मानिस। जब तक के दासी ला ना ले जाओ, हाँ। तो भारत में कीचक कहलाना। हाँ। अउ जहाँ तक से तोर राजपाट हे, अपन भुजा के बल के द्वारा उठा के ना फेंकव, समुद्र म ना डालव, हाँ। तो भारत म किच्चक कहलाना। महाराज किच्चक के बात ल सुनिस त बिचारी सुदेशना रहय थर्रा गे। अच्छा। देवी सलेंद्री रहय तेन ला जब से देखे रहय, हाँ। राजा किच्चक ला चैन नइ चढ़त हे। नइ चघय। भोजन कर लो कहिके कहत रहय सुदेशना ह। वाह, वाह, वाह। मार बिचारा ह आँखी कान ला झुमराए, मुड़ी कान ला नवाए, हाँ। अउ कोप भवन म जाके बइठ गे। बइठ गे। अउ रानी साहब के लिए भेज दिस चिट्ठी। हाँ, हाँ। भाई दूज के नियम हे संसार म, छत्तीसगढ़ म सब लोग तिहार मनाथे। मनाथे। आपके दासी के द्वारा भाई दूज के नेंग म मोर लिए कुछ भेज दव। हाँ। देवी सुदेशना रहय सलेंद्री ल किथे, सलेंद्री। सलेंद्री। सुंदर कार्तिक के महीना। अच्छा, अच्छा। भाई दूज के दिन मेवा पकवान ला धर दिस थाली मा। हाँ। एला मोर भाई के पास मा ले जाओ। हाँ भाई। सलेंद्री किथे, माँ, रानी साहब। हाँ। जाए बर जाहूँ, लेकिन मोला मोर जात देरी हे। हाँ। अउ मोर इज्जत ह जात देरी नहीं हे। या, या, या। ए सोच के बिचारी ह बोलत रहय। का कर? सलेंद्री ल किथे, सलेंद्री, मैं रानी हँव, तैं दासी अस। दासी अस। एला जा पहुँचा दे। तोला जाए ल पड़ही। सलेंद्री रहय सुंदर गिस। अउ वहाँ जा करके भैया ओखर लिए सुंदर पहुँचा के। हाँ। अउ आवत रहय वापस। अच्छा। नाक ल बजावत सुते रहय किच्चक ह। वाह, वाह, वाह। जइसने उल्टा पैर ल मड़ावत रहय निकले बर। हाँ। एक बार मुहाटी। अच्छा। राजा साहब किच्चक रहय तेन ह पलंग ले उतर गे। उतर गे। किच्चक बोले कहे, "ठहर जाओ।" रुक जाओ। त सुलेंद्री मार पाछू डहर ले अइसे पलट के देखथे। हाँ। टप ले ओखर बेनी ल पकड़ लिस। अच्छा। माता सलेंद्री रहय तेन ओतके बेर कहाथे, ममा। ओ भाई। विपति हरो हरि मोर, बंदना छोरो बंदी छोर, तुम्हर छोड़े हरि जी कोनो, तुम्हर छोड़े हरि जी कोनो नहीं मोर। विपति हरो हरि मोर, बंदना छोड़ो बंदी छोड़। विपति हरो हरि मोर, बंदना छोड़ो बंदी छोड़। तुम्हर छोड़े हरि जी कोनो नहीं मोर। तुम्हर छोड़ के प्रभु जी कोनो नहीं मोर। दिन दिन उमर घटत हे, जइसे माटी ढेला। दिन दिन उमर घटत हे, जइसे माटी ढेला। चारेच दिन के हवय वो दीदी ये दुनिया के मेला। चारेच दिन के हवय ग संगी ये दुनिया के मेला। विपति हरो हरि मोर, बंदना छोरो बंदी छोर, तुम्हर छोड़े हरि जी कोनो नहीं मोर। तुम्हर छोड़े हरि जी कोनो नहीं मोर। विपति हरो हरि मोर, बंदना छोड़ो बंदी छोड़। तोहर छोड़ के हरि जी कोनो नहीं मोर। तोहर छोड़ के हरि जी कोनो नहीं मोर। छोड़ के हरि जी कोनो नहीं मोर। आज माता देवी सलेंद्री रहे मामा जी। ओ भाई। भगवान श्री कृष्ण कन्हैया ला ए प्रकार के बोलत हवय मामा। हाय। माता सलेंद्री के बात ला सुन करके देवी सलेंद्री के सुंदर आत्मा म ज्ञान दिस। हाँ जी। त महाराज कीचक बली ल किथे, महाराज, आप मन मोर बाल ला पकड़े हव, पकड़े। अउ ये दिन के समय, हाँ। अउ मैं ह फेर दासी हूँ। दासी। तो राजा ला दासी के ऊपर हाथ बटाना, ये ठीक नहीं है। अच्छा नहीं। 12 बजे के रात के समय मैं टाइम बांध देथंव। हाँ। पाठशाला में मैं आ करके आप मन से मिल ले हंव। मिल ले हंव। उत्तरा कुमारी के पाठशाला है। हाँ। अउ रात के समय सुनासान रहिथे। अच्छा। अइसन बात ला सुनिस ना मामा। अच्छा। तो राजा साहब रहय तेन ओखर बाल ला छोड़ दिस। छोड़ दिस। अब वो बिचारी ह अच्छा, अच्छा। भगवान के नाम ला सुमरन करत हाँ। 12 बजे रात के टाइम ला देखत हे। हाँ, हाँ। उहाँ से आगे मामा। ओ भाई। मने मन म रानी जेला गुना लगे मामा मोर। हाँ भाई। अजय ही गा समय म ये दे कहाँ लगे। भाई। रात के समय चारों झने अपन पति के पास म पहुंच गे। आगे। कोनो ओखर बात ला नहीं सुनिन। नहीं, नहीं, नहीं। जब कंक ऋषि के पास म पहुंचिस, हाँ। तो किथे, बिना मोर टाइम टेबल पूरे के बाद हाँ। मैं लड़ाई झगड़ा नहीं करांव। नहीं। कंक ऋषि ल किथे, महाराज, तुमन तो धर्मे धर्म म मर गेव। हाँ। तो चारों झन जब ओखर बात ल नहीं सुनिन ना, अच्छा, अच्छा, अच्छा। तो जयंत मल्लू सवारी के पास म पहुंचिस। पहुंच गए। तो जा करके महाराज कीचक बली के बात ला बतावत हे। हाँ। बिना सोचे विचारे बिचारा ह अच्छा, अच्छा। हड़बड़ा के हाँ। अब उठ गे। उठ गए। त सलेंद्री ह किथे, महाराज, महाराज। ये आप ला जाना उचित नहीं है। नहीं है। नारी के उहाँ आर्डर है, आपके आर्डर नहीं। नहीं। धकर लकर चलत रहे। हाँ। तो नारी के रूप ला बनाना है, साड़ी ब्लाउज ला पहिना दीस, हाँ। बड़े बड़े मेछा मामा, वाह, वाह, तो वाह। पावत नहीं रहे। हाँ। तो जयंत रहय तेन किथे, अच्छा। यहाँ तो मोर मेछा ला देखही त सबे कहूँ माई पिल्ला। अच्छा। नगर निवासी मन जान लिही। जान लिही। अइसे करन महाराज, मोर साड़ी हे, हाँ। तो आप मन ह अइसे दांत म दबा लो। दबा लो। सुंदर जेन म पैजुनिया पहिने बिचारा हे। अच्छा। सुघर असन तेल ला देबे कहाथे। वाह, वाह। माड़े रहे उही मेर मिट्टी तेल के डब्बा। डब्बा। धर लीस बिचारा हे अपन कांख म दबाए। हव ना। अउ जयंत रहय तेन नारी के रूप ला बनाए बिचारा हे। अच्छा। आगे आगे आवत रहे मामा। ओ भाई। पाठशाला म पहुंच गे 12 बजे रात के समय। हाँ। सलेंद्री जान करके बिचारा हे। अच्छा, अच्छा। बलावत हे। बलाथे। हारन देवत रहे घंटी ले। हाँ। ओम नमः शिवाय की बाज गे। वाह, वाह। कीचक रहे तेन हड़बड़ा के उठिस। हाँ। जयंत ह किथे, का बतांव रे? अच्छा। सलेंद्री अउ के सलेंद्रा। देखा दो का? अंदर म बिचारा हे। हाँ। बलाए बर कहाथे सलेंद्री। सलेंद्री। तैं मैं कोई यहाँ नहीं है। नहीं है। सुंदर आ मोर सेवा कर ले। वाह, वाह। त जयंत ह किथे, सुनव ना। हाँ। हमन ला लाज लगत हे भई। हव भई। अइसे नहीं कहाथे मामा, बड़े बड़े मोर मेछा ल देखिस जान लेही। जान डारही। लाइट ला दबा दो। अच्छा। कीचक बली रहय तेन लाइट के बटन ला बंद कर दिस। हाँ। अंधेलत रहय। अच्छा। जा करके पलंग म सो गे। हाँ। थोरकन मोर गोड़ ला तइसे चपक देते। हव ना काय। धरे रहे मिट्टी तेल के डब्बा। हाँ। अमान मिट्टी तेल ला लगावत रहे। अच्छा, अच्छा। त मिट्टी तेल ह मामा ही दुन बस सही गा। काय करे वो प्रेम के कारण तो खुशबू घलक देही हो। कीचक ह किथे टार कहीं कुछु किहा। रिसा जाय। तो एक तो माई लोगिन के जात गुसिया जाय, चपकथे चपकन दे। चपकन दे। धीरे धीरे सहलावत रहे मामा। हाँ। अउ जयंत ह किथे नहीं, अइसन म नहीं बने। नहीं बने। मार चर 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 ओकर गोड़ के नस ल। हाँ। जब चपकिस ना, अच्छा। त कीचक ह किथे जा। जा। मैं देही घोर हम कपसल ली लेंव। खा डालेंव दादा। साड़ी ब्लाउज ल उतार के मड़िस। हाँ। अउ जयंत रहय तेन बोलत हे कहे कीचक। कीचक। नारी अउ के पुरुष तेन ला देख ले। देख ले। तब उठा के कइसे मोर बोला न लागे भाई। मेरा जौले तमे वादा। मोर कहा न लागे ना। मोर मारो, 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 ये ममा, ये ला बोला न लागे भाई। मोर दोनों में लड़ाई भैया, मोर खाना न लागे भाई। दोनों में लड़ाई भैया, महुआ न लागे ना। मारो, ये मारो भी। अउ महाराज कीचक राजा जयंत ला प्रहार करत हे। अच्छा। मोर उठा के घूंसा गा। मोर मारन लागे ना। महाराज के दोनों झन के लड़ाई ह कान म आवाज पहुंच गे। हाँ। तब जउने गा समे मा ये भैया, मोर बोलन लागे भारी। जय हो, जयंत, जय हो। जयंत रहा तेन चलत रहा बिचारा ह। दोनों समान के लड़ाई करत हे। 10-10 हजार दोनों झन के भुजा के बल म ताकत। बोलिए वृंदावन बिहारी लाल की जय। छत्तीसगढ़ी गाना सुनने के लिए हमारे YouTube channel को सब्सक्राइब करें और नए-नए अपडेट पाने के लिए बेल आइकन को प्रेस करें।